अनोखा म्यूजिक प्रेजेंट्स। हो जाई भतार वाली माल लगन में डीजे अमित तिवारी माल लगन में अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली। हो जाई भतार वाली माल लगन में इहे सोची सोची हमरो वतनी घर में इहे सोची सोची हमरो वतनी घर में रहतिया माल हम सब के उमंग में हो जाई भतार वाली माल मोर लगन में अरे हो जाई भतार वाली असो के लगन में इहे सोची सोची हमरो वतनी घर में रहतिया माल हम सब के उमंग में हो जाई भतार वाली माल मोर लगन में अरे हो जाई भतार वाली असो के लगन में डीजे अमित तिवारी अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली। ओकरे से मिले हम जात रहनी रात के ओकरे हम चलते मार खैनी अपना बाप से अब तो हमारा के छोरी के चल जाई जाके ससुर में ऊ तो बदल जाई दिन भर रहत रही वो करे चक्कर में दिन भर रहत रही वो करे चक्कर में हो जाई भतार वाली माल मोर लगन में अरे हो जाई भतार वाली असो के लगन में डीजे अमित तिवारी अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली। हमारा उ संगे यारे पहले बघात हो अब नहीं हमारा से होता बर्दाश्त हो रोए रे की अनोखा सुन प्यार में हल्ला होता वे हमनी के गाँव में दिन भर रहत रही वो करे चक्कर में पर गइल पानी हम टेंशन के घर में हो जाई भतार वाली माल मोर लगन में अरे हो जाई भतार वाली असो के लगन में अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली।